हाँ। हेलो, अगर तो लोन लेबे तऽ तोरा बता दै छियौ, ओहिमे खर्चा लागत। अरे अइबे की रे, एक तऽ हमरा अपने घरोमे टेंशन छै, मौगिया दिन रात हमरा से लड़ाई कर। अरे 5000 खींच के 40,000 पर 5000 चलले जाए हैं? उ जे कहले रहियै कि एगो ग्रुप तैयार हो गेल छै लोन लै के लिए, तऽ वएह अयलो छियै डॉक्यूमेंट लए के। ठीक है, जाओ, 2 दिन के बाद तुम्हारे अकाउंट में पैसा चला जाएगा। अरे, 25,000 रुपया बनी गेलै रे। 25,000? कोन 25,000? अरे 25,000 नहीं, 15,000, 15,000। हमरा वह बोल ना, कोन 15,000? अरे 5-5 हजार करी के नहीं कहले छियै एक आदमी पर लेबो, तऽ नहीं होले 15,000। ओ वह 15,000 तो यहाँ न बोला के हमरो 25,000। तबे समझे बुझे छै ने, झूठे उड़े लागे छै। अरे हमे सोचू तो लंबा हाथ मारे वाला छै। हाँ, लंबा हाथ मारे छियै, सब दिन साथ हम रही तऽ हमरा लंबा हाथ मारे छियै। नहीं तो कोनो तो कम धंधा करे नहीं छै, हमरा तो वह दिमाग में एतेक तो कम जुगाड़ कोनो लगे छै। दिमाग रहतियो तो लोन नहीं उठा लेतियै। बात तो यो होइ छै। चल। चल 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 चल। या तो देखे भाई, पैसा तो अब उठिए जेतो, लेकिन पैसा नु ध्यान से खर्च करिहे, किस्त बढ़िया टाइमो पर। आ ध्यान है से खर्चा करबे, सब नचनिया के पाछू उड़ा देबे। नहीं नहीं, ध्यान है से देबे, किस्त देबे कि हमे छियै लुरगरे कि किस्त भरबे हम। हाँ, अपनो भरना छे, जे जेराम छे ओकरो से टाइमो पर किस्त भरबे में। हाँ, भरवा देबे ओकरो से। चल, तोरा घर तक छोड़ी दे छियो। चल चल। अले ई पकड़ अपना गमछा। ठीक छै, जो ओकरो दोनों कहि दिया कि 2 दिन के बाद अकाउंट में पैसा गिरी जतो। आर ई न सुने, बार बार हम कहै छियो, पैसा उठी जतो ओकरो बाद काम में खर्च करिहे, ई नहीं कि यही तही में खर्च कर दिया। अरे हाँ यार, हम ओकरा कहि देबै, हम टाइम है पर किस्त भरबै, ठीक? हाँ, ठीक छै, जो। जाइ छियो। कपड़ो खरीदै छै, बस तू कमाइ के कम नहि। अरे चल रे। अरे कहाँ तेज लेट से रहा रे? अरे यार, हम्मे एगो मस्त फॉर्च्यूनर ले प्लान बना रहलो छी। ए रे, तोरा लोन उठलो 40,000 तो फॉर्च्यूनर के बात करै छै? हाँ, अरे ई सीक्रेट बिजनेस छिके, ई सब ऐरू गैरू न थूक ऐरू नहीं बतबै छियै, समझल? ए रे, सब दिन साथ हम रही गद्दारी करै छै। हमरा बताओ ने कोन बिजनेस को, हम फॉर्च्यूनर लेबे। ठीक छै, ठीक छै, बता दै छियो, उ गोरबा के नहीं बतैया, समझल? नहीं बतेबे, बताओ हाँ ने। ठीक छै, देखे उ बिजनेस छिके रम्मी बेल, यही पर हमे जे छै ने पैसा खूब कमबै छियो। केना कमाबै छै, बतबो ने हमरो कनी गो, हम कमेबे हाँ पैसा। ठीक छै, ठीक छै, बता दै छियो, कोई छेबो करे एहिठाम। ठीक छै, हे देखे ई रम्मी बेल गेम के डाउनलोड करी लिहे। आ डाउनलोड करला के बाद मोबाइल नंबर डाली के लॉगिन करी लिहे। लॉगिन करला के बाद 3000 कॉइन ऐड करे पड़तो, ओहिमे तोरा फोन पे पेटीएम तऽ चलैते हमे। वैसे जे छै कॉइन का ऐड करी लेमे, ओकरो बाद गेम तोरा खेलना छै ड्रैगन वर्सेस टाइगर। सबसे पहला जे छै हमे ये 2100 रुपया के बेट लगा के देखे छियो। हे देखे, एना लगेलिए। एक हे देखे, हे देखे। 2100 रुपया जीती लेलिए। आ बस चार ई पैसा जीतला के बाद तो फोन पे पेटीएम या कोनो भी यूपीआई के मदद से एकरा एना के विड्रॉल करी लेबै। देखले, यही नाक हमे रुपया कमबै छियै, वही से जे छै फॉर्च्यूनर लै वाला छै। तो हमहूँ लोन के लेबे। हाँ हाँ, डाउनलोड करी ले, लिंक डिस्क्रिप्शन में छेबे कर ले, डाउनलोड करी ले। तो हम तुरंते डाउनलोड के लै छियै। तुरंते करी ले। सुन, ई एक्स्ट्रा कमाई हेले, नहीं बतैहे ओकरा, ठीक छै? आ तहु सनी करी ला, जो तोरो सनी गेम खेली पैसा कमबै के छौ। ठीक छै, चल, वहां गौरव अइले होते, चल जल्दी चल या। चल चल, यहाँ काम तो कोनी कपड़ा ले लेबे, बढ़िया बढ़िया जींस शर्ट। हे हो, बढ़िया रंग के जींस टी शर्ट और शर्ट जे छै एकक सेट तीन के लिए जल्दी से पैक करी दो। पैसा कौड़ी के टेंशन न लेना छै, सुन लो, पैसा कौड़ी जे तुरंते स्कैन करबो, जते दाम बोलबो ओते देबो। अरे अले स्कैन कर, एकक सौ ज्यादा दादा, सुन ले। हमरा पूरा स्टैंड ड्रीम के ये निकाल। हाँ, तोरा स्टैंड कपड़ा मिलते। सुन ले, हम अपना लिए की करबे, एगो शर्ट ले लेबै आ एगो जींस आ एगो करकरवा चश्मा ले लेबै। आ, तऽ हमरो लिए चश्मा एगो। ठीक छै। कते रुपा एलौन? 6000। 6000। अरे 6000 रुपया स्कैन कर। हेलो रे। एगो गेलो। हां। चल ठीक छै, जाइ छी हम। हला मोबाइल। चल। देखी ला, सब ने कपड़ा लत्ता पिन्ही के अपनो वो अड्डा पर मिले के छै। ठीक छै। ला अरे नंबर अड्डा पर पर मिलबे करबै, साँझ के पार्टियो चलतै। हाँ, समझली? पार्टी तो हरदम चलते जब तक जिम में पैसा रहते। ठीक। ओरा के फेन दोसरो जुगाड़ लगा दोसरो लेबै। लोन ओराइते रे, लेबै। 40,000 टका तुरते ओरा जेतै रे। चल। चलो। कहाँ दौड़ै छी रे? हले उठो, हले। हे देख, हे देख, पैसा उठा लेल लेकिन छुलक्कर वाला आदत नहीं गेलो हैं। अरे अपनो जे परंपरा छै उ कहियो भूलबै छै कोई आदमी? परंपरा। अरे पैसा कौड़ी उठलो है 40-40 हजार रुपया, कपड़ा उपड़ा तो कीनी लेल है, लेकिन तंटा आदत बदल न रे। अमीर जुकना तंटा देखे बहन लोग के कि हाँ यार कुछ बदलाव है। ओ, बदलाव के लिए की की करे पड़ता है? देख, बदलाव के लिए कर भाई कुछ नहीं। तब? 40,000 मिलबे करलो छै। मिललो। आ चल मस्ती जे छै ने, पार्टी छाटी मनेबे, दारू तारू पीबे, एकदम इंग्लिश। है देख, ब्रांडेड अनबै, एम्पियर ब्लू। अरे एम्पियर ब्लू पिछला बार पी ले छियै। आबरी मंगेबे उ कोन चीज रे, उ घैलो वाला जे कहै छै, अंगूर वाला दारू। हाँ से ये उ जे उ देख ले दोसरा के पीते। हाँ हाँ, ब्लैक डॉग मंगेबे, ब्लैक डॉग। तब ताकै छै कोन चीज सब ने 1000 रुपा दही आ मंगेबे दारू आ खस्सी के मीट मंगा लेबै। अबे तो आँय, चलते गुलछर्री। आ ओकरो बाद की करबै जानै छी? 2-2 हजार रुपया करीब तीन हम दी हैं। रात के जे छै ने, एगो छौड़िए मंगा लेबै नचबै खातिर। अरे उ छौरी जे हेतै अइबे ने कर कर। अभी पीबी खाइ जे ने, एगो डीजे मंगाओ, ओइ पर नचबै। ओहो वाह वाह, सही। अरे पैसे खर्चा कर, बढ़िया से पैसा खर्चा कर। पैसा सोची खर्चा सोची कर। थोड़ो। आ, चल ठीक छै। मंगा, मंगा। हाँ, फोन मंगा। कर। या हेलो, हाँ चल बैग ले उठी। चलो दाल में रंग भाई साहब, आप सुरेंद्र को जानते हैं? कौन सुरिंदर? वही सुरेंद्र जो तीन आदमी को लोन दिलाया था। लोन लोन तो हम तो अब अब क्या काम था? वो कुछ नहीं, हम लोन एजेंट है, हम वो किस्त लेने आए हैं। ओ सर, हम ही सुरिंदर सिंह है, बोलिए। बुलाइए वो लोग को, किस्त जमा कीजिए। किस्त? अभी तक किस्त जमा नहीं किया है वो। कहाँ में किया किस्त जमा? सपना देख रहे हो क्या? एक मिनट सर, हम उन तीनों को फोन करके बुलाते हैं। हाँ, फोन जल्दी करो। रुकिए, हम बुलाते हैं। एक मिनट सर, लगा रहे हैं सब अभी तक। एक हेलो हेलो। हाँ बोल। अरे तो सब अभी तक किस्त जमा नहीं कर ले रहा। अरे किस्त की बोले छै यार, अब अभी दारू के पार्टी के छै, बादो हम किस्त भरबै। अरे दारू के पार्टी कर ले, तोरा दारुए पियल किस्त उठवे ले छियो रे? आय, आ 1 तारीख आबि गेलै तो किस्त जमा करबा ने रे। यहाँ आबि गेलै यहाँ लोन जे हमरा लगू। करबे हन करबे, टाइम मिलते तऽ कए देबै किस्त जमा। टाइम कोन मिलते रे यार, खुना 1 तारीख छिकै रे। 1 तारीख छिकै कि जे तारीख छिकै, सोममे कए देबो किस्त जमा। ए देखे हमे उ सब नहीं सुनै छी, तोरा पहले कहि देले रहियो कि पहला तारीख अइतै किस्त रेडी रखबे, जल्दी किस्त लेके आ। आ उ छोड़बा कहाँ छै, उ तो तोरा साथमे रहो, ओकरो फोन करी के बोला। ठीक छौ, ओकरा करै छियौ फोन। हम 5 मिनट पर फेरू करबो, जल्दी से लेके आ, यहाँ छियौ ई पिपरवा गाछ लगुन। ठीक छौ, ठीक छौ। हाँ हाँ सर, वो तीनों को फोन कर दिए हैं, वो आ रहा है। हमको मालूम ही नहीं था कि अभी तक किस्त नहीं भरा है। आ रहा है सर, बैठिए ना। कत्ते देर ये सब लगेते हैं। ए, कितना देर लगाते हैं जी? आप ही लोग एक लोन लेते हैं कि हमको और भी काम है, और भी कहीं जाना है। बुलाइए लोग को जल्दी से। हाँ सर रुकिए ना, हम फोन करके बुलाते हैं उनको। ए, फोन उन मत कीजिए, घर देखे ना आप उसका? हाँ देखे। जाइए घर पे बुला के आइए, जाइए। ठीक है आप बैठिए, हम उनको बुला के लाते हैं। जल्दी आइएगा, जल्दी तेजी में। ठीक है ठीक, आते हैं। सारा सब में किस्त उठा लेलके आ किस्त भरलकै नहीं, सब दारू उरू पीबी के उड़ा देलके। अब हमरा पकड़े छै, हमहूँ जाइ छियै कन्ने नुका रहबै। ई सारा सब ने लोन उठाए उठाए के हमरा देलके यहाँ। घरो जेबै तऽ घरो हम खोजिए लेते, यहाँ रहबै तऽ कोई नहीं खोजे पारते। अब 1-2 घंटा यही पर गुजारे रहते। बहिनी के एक तो लोन दिलवा दिलिए, ऊपर से खेतों में नुकबै लए पड़ै छै। एगो एगो फोन भी आबि गेलै ओकरो। हाँ सुरेंद्र जी, आप कहाँ पे हैं? सर जी हमें खोजी रहलो छियै ओकरा सबके। इतना देर लगता है खोजने में जी? सर खोज रहे हैं, खोज रहे हैं, थोड़ा टाइम लग जाएगा। हम खोज रहे हैं, नहीं तो आप अगर घर देखे तो आप ही खोज लीजिए ना। ऐसा बात है ना, आप रुकिए वहीं पे, हम आपके घर जा रहे हैं, रुकिए। ठीक ठीक है। भै गेलै, भै गेलै आब। अरे यार खैनी बनल और। भाई जी गौरव का घर किधर है? यही है। गौरव आप ही हैं? जी जी गौरव तो हम ही हैं। लोन आप ही उठाए थे? ए, हम लोन कहिया उठेलिए सर जी? लोन नहीं उठाए, सभी के चेक कर रहे हैं। करो चेक, लोन उठबे भाई, हमरा कोन चीज कमी हम लोन उठेबे। गौरव इसमें तो आप ही का फोटो लगा है। हाँ सर जी वो वाला तो चिको। हाँ ए हमरा पते नहीं रखतो वो किस्त वाला चिको। सर जी बैठो बैठो बैठो, हमें जानती हैं कि तू आवे वाला छो। हम बैठने ना आया, तुम लोग 1 घंटा से फिर रहे हो। हम किस्त लेना है, किस्त जमा को की। ए सर जी अपने गोसबै के नहीं छी, किस्त तो जमा हेबे न करते। अभी तुरंते हमरा द्वारे पर से फेर हवा गेलो छे, अब बेचे वाला छे खसिया, उ भी किस्त तो अपने किस्त भरी देबे। कैसे हम मान जाए जी, आप लोग 1 घंटा से घुमा रहे हैं, हम बताइए कहाँ कहाँ घूमे, पूरा गाँव पूरा खोजे खोज के तब इधर आए हैं हम। सर जी आए गेलो जो ने फेर अब हम तुरंत ओकरा बोला के छे तो जब हम लेबो ले ला, लेकिन हमरा पैसा दे दे, हम किस्त भरबे। हम वो सब नहीं जानते हैं, तुम कहाँ से भी दो कैसे भी करके दो, लेकिन हमको अभी चाहिए, अभी हमको किस्त दो जमा। जो अब की करी कौन बनो बनी है। सर जी हमरा एगो बात याद एले, हम एगो छोड़बा के देले छियै पैसा, हम तुरंत अभी लेके आबै छियै, अपने जा बैठिए ठीक ने, आबै छियै हम। ए ऊपर के रास्ता ना होगा। सर जी अपने बैठिए 2 मिनट, हम आबै छियै तुरंत। ए रुको रुको सर जी, सर जी, सर जी, हमको किस्त चाहिए, ए रुको रे। अभी हम गाड़ी लेके आते हैं। इन्ना कोच भी इन्ना तब। हाँ बहन चो बच गई लोन वाला से, बाप रे बाप। यही सब ईटा सब जमा करी ने, झूठो ये पर से लोग चोरा लेतो सब। अरे ना ना जमा। करी ले शाम के फेर पीबे। हाँ नहीं रे साउंड भाई लगा। साहब इधर सुनिए तो। हाँ की देखै छै? के छै? बेग तेग लए के लेबै। के बोले का निकाले लागलै? ये आप ही का फोटो है? आँय, फोटो तऽ अपने दुनू के लागै छै कनिया हो फोटो सटल छै। हां, अपने के। आप ही का है ना ये? हाँ सर जी, ई फोटो तऽ हमरे छियै। की बात छै? हाँ चलिए, आपका किस्त जमा कीजिए तो। किस्त जमा? किस्त? हाँ हाँ, किस्त। किस्त पैसा छौ तोरा लग? 50 टका। सर जी, किस्त आइए किस्त भरना है? हाँ हाँ, किस्त आइए भरना है। चलिए, किस्त निकालिए ना। कल भर देंगे तो नहीं होगा सर जी? हट! जल्दी से किस्त जमा करो। काल सुबह आज करता है। किस्त जमा करो ना जल्दी। सर जी, किस्त लेबै अपने ने? हाँ, किस्त लेना है। ठीक छै, जाइ छियै तनिटा घरोमे, कनिया नेहक जिम्मा मे चाभी छै, ओहि घरे मे छै बक्सा मे पैसा, निकालि के आबै छियै ओतऽ। ए ना ना, वो सब ना होगा। घर में पैसा है, चलो हम भी चलते हैं। सर जी, अपने घर जाके की करबै? अपने यहीं पर बैठिए, हमें तुरंत पैसा लेकर आबै तुरंत छी। आबे सर जी। ना ना, ऐसे हमको दिन भर फेर रहा है एक आदमी, तुम भी हमको फेर देगा। चलो चलो, हम भी चलेंगे, घर चलेंगे, चलो। अच्छा, ठीके छै सर जी, आइए, चलिए चलिए। हाँ, अपना चलिए, चलिए। आगू आगू चलिए, फिर कहबै भागी जाइ छी। ठीक है, अपने चलिए आगू। अरे साला, ये लोग तो भाग गया रे। रुको।